भगवते वासुदेवाय श्री गुरुपाद पद्मे शरण हरे बोल नारायण अभयपाद पद्मे शरण नारायण श्री गुरुपाद शरण क्षमा कर प्रभु। अष्टादशात्रिंशोऽध्याय उग्रसेनर सिंहासन प्राप्ति। श्री शुकवाच शुण परीक्ष नृपवर कहती व्यासक कुमार जगत बंधु जनार्दन मोहिले पिता माता मन ए रामर मुख को चाहिले विष्णु जे माया प्रकाशिले तात जननी पाद तले राम गोविंद एका बेले हरि हरि बोल। विश्वासे पुणी पड़ी पादे कहती शोक गद गदे हेता तो माता शुण राय हेता तो माता शुण गिर विधाता बड़ बड़ियार से कर्म फलटी आमर संजोग नहिला तुमर कंसर डरे बेनी भाई एते कदिन गोपे थाई बालक दिने माता कोले सुत बसंती मुख सुख भोले से सुख नहिला आंभर कर्मर फल भलियार अरे तात जननी उपकार शुणी पारिब के कुमर गरे बहती दुख सही पुणी पलाती क्षीर देई हे प्रभु सर्व संपद पुण देई ताहार पोषणे बंचई ताहार प्रति उपकारे शत बरसे केहू पारे जे पिता माता न सेवंती अन्याय कर्म आचरती अन्याय कर्म आचरती कर्म आचरती कर्म आचरती अन्याय कर्म आचरती ताहांक जीवन रंते बेगे मिलती जमदूते बेगे मिलती जमदूते बेगे मिलती जमदूते हरि हरि बोला। कर चरण बांधी कोपे घेनाई जाती परलोके निराश पथे देवे तले कांदई क्षुधार विकले तार विकल देखी पथे कोपे मारती जमदूते अरे पिता माता को दुख देई जीवन पोषुथिलु तुही पिता माता को दुख देई जीवन पोषुथिलु तुही नारायण हरि हरि बोला। जमजे बोली बे अपार ए पापू हो इलु अंतर अरे बेखाइबू आउ किस एमते कही तार मांस एमते कही तार मांस काटी ताहार मुखे जति निर्दय जस्ती प्रहारती निर्दय जस्ती प्रहारती निर्दय जस्ती प्रहारती श्री गुरुपाद हरि बोल। बोता तो शुण एक चिते विप्रे कहती वेद मते जे पिता माता
ବୃଦ୍ଧ ବାଳେ ନିଜ ଭାରିଜା ଶିଶୁ ମେଳେ। ଆରେ ଗୋରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନ୍ୟଜନ ଏହାକୁ ନ ଦେଇ ଭୋଜନ। ହରି ହରି ବୋଲ। ଆରେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଆତ୍ମାକୁ ପୋଷନ୍ତି ଜୀବନ ଥାଉ ସେ ମରନ୍ତି। ପ୍ରଭୁ ଜୀବନ ଥାଉ ସେ ମରନ୍ତି। ଆରେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଆତ୍ମାକୁ ପୋଷନ୍ତି ଜୀବନ ଥାଉ ସେ ମରନ୍ତି। ଏକ ଅଂଶର ଡରେ ଗୋପେ ଥାଇ ଦୁଃଖେ ବଞ୍ଚିଲେ ବେନି ଭାଇ। ଦୁଃଖେ ବଞ୍ଚିଲେ ବେନି ଭାଇ। ଦୁଃଖେ ବଞ୍ଚିଲେ ବେନି ଭାଇ। ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ। ତୁମ୍ଭ ସେବାରେ ନାହିଁ ମନ ନିଚଳେ ଗଲା ଦିନ। ସେ ଦୋଷ କ୍ଷମା କର ତାତ ଆମ୍ଭେ ହୋଇଲୁ ପରାୟତ। ହେମନ୍ତ ଏହି ଦାମୋଦର ମନ ମୋହିଲେ ତାହାଙ୍କର। କୃଷ୍ଣ ବଚନେ ମାତା ପିତା ଛାଡ଼ିଲେ ମନୁ ଖେଦ ଚିନ୍ତା। ଅତି ଆନନ୍ଦେ ବେନି ଜନ ପୁତ୍ରକୁ ଦିଅନ୍ତି ଚୁମ୍ବନ। କୋଳେ ବସାଇ ହୃଦେ ଭିଡ଼ି ବେନି ଲୋଚନୁ କହେ ବାରି। କୋଳେ ବସାଇ ହୃଦେ ଭିଡ଼ି ବେନି ଲୋଚନୁ ବহে ବାରି। ବୁଡ଼ିଲେ ମାୟା ମୋହ ଭୋଳେ ନୟନ ପୂର୍ଣ୍ଣ ଅଶ୍ରୁ ଜଳେ। ହେମନ୍ତ ପ୍ରଭୁ ବ୍ରହ୍ମ ରାଶି ଘାତ ଜନନୀ ମନ ତୋଷୀ। ଉଗ୍ରସେନକୁ ଅଣାଇଲେ ରାଜ ଆସନେ ବସାଇଲେ। କହିଲେ ପ୍ରଭୁ ଦେବ ରାଜା ଆମ୍ଭେ ସକଳ ତୋର ପ୍ରଜା। ଆରେ ତୁ ଭୋଜ ବଂଶେ ନୃପବର ବହିବୁ ରାଜା ମହିଭାର। ଏମତେ କହି ବନମାଳି ଆପଣେ ଗଲେ ଆନି ଉଛାଳି। ସୁବର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭେ ଗଙ୍ଗା ନୀର ଦଧି ଅକ୍ଷତ ଗନ୍ଧ ସାର। ରେ ଗୋବିନ୍ଦ ତୋଳି ବେନି କରେ। ଗୋବିନ୍ଦ ତୋଳି ବେନି କରେ ବାଢ଼ିଲେ ଉଗ୍ରସେନ ଶିରେ। ନାନା ଉତ୍ସବେ ଅଭିଷେକ ସ୍ୱର୍ଗେ ଦେଖନ୍ତି ସୁର ଲୋକ। ବାଜଇ ବୀର ତୁର ବାଦ୍ୟ ମଥୁରା ହୋଇଲା ଆନନ୍ଦ। ଉଗ୍ରସେନକୁ ରାଜା କରି କୃଷ୍ଣ କହନ୍ତି କର ଯୋଡ଼ି। ହରି ହରି ବୋଲ। ଭ୍ରାନ୍ତି ତୁ ନ କର ମନରେ ତୋରି ନାହିଁ ଏ ସଂସାରେ। ମୁହିଁ ଯାହାର ଆଜ୍ଞାବତୀ ମୁହିଁ ଯାହାର ଆଜ୍ଞାକାରୀ କେତାର ହୋଇବ ବୈରୀ। ମହେନ୍ଦ୍ର ଆଦି ଦିଗପାଳେ ଖଟିବେ ତୋର ପାଦ ତଳେ। ମଞ୍ଚ ରାଜାଙ୍କୁ ଚାହିଁ ଜଡ଼ କହନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର। ରେ ହେମନ୍ତ ରାଜ ପଦ ଦେଇ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ବେନି ଭାଇ। ଯେତେ ନଗର ଥିଲେ ଦେଶେ ଅଣାଇ କହନ୍ତି ବିଶ୍ୱାସେ। ତୁମ୍ଭେ ଯେ ଯାଅ ଚାରି ଦିଗେ ମୋହର ଆଜ୍ଞା ଘେନି ବେগে। ଯାବତ ଆଦି ସାତ ବଂଶ ଯାବତ ଆଦି ସାତ ବଂଶ ଦେବା ଅଛନ୍ତି ଯେଉଁ ଦେଶ। ହେମନ୍ତ କହି ଆଜ୍ଞା ଦେଇ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଅଣାଇଲେ। ହେମନ୍ତ କହି ଆଜ୍ଞା ଦେଲେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଅଣାଇଲେ। ଜଣ ଜଣକେ ଦୋଷ କରି ଦାସ ବଚଳ ନର ହରି। ଯେ ଯାହା ପୁରେ ଦେଲେ ବାସ ଧନ ସମ୍ପଦ ଅନ୍ନ
বনবাস যাদবে কৃষ্ণর বিশ্বাসে গৃহে মিলিলে মন তোষে রাত্র দিবসে কৃষ্ণ মুখ দেখি খণ্ডিলে সবু দুঃখ বৃদ্ধ বালক মুখ চাহি সকলে যুবা প্রায় হই সে কৃষ্ণ চরণে বিশ্বাস কহই জগন্নাথ দাস কহই জগন্নাথ দাস কহই জগন্নাথ দাস হে কহই জগন্নাথ দাস জগন্নাথ দাস জগন্নাথ দাস কহই জগন্নাথ দাস শ্রীগুরুଙ୍କ ପାଷଣ ହରିବୋଲ କ୍ଷମର ପାଷଣ ନମୋ ଭୂତବାସୁଦେବାୟ इति श्रीमद्भागवत महापुराणे परमहंस सहितं वैयासिक्यं दशमस्कन्धे उग्रसेन राजा करणे नामोऽष्टचत्वारिंशोऽध्याय भीमस्याभिरण उन्निरपिं ब्रह्म यदि सुधर्म सुधवा मोदसन विद्युत्य श्री उपासना हरिबोल मंगलकर प्रभु जगत मंगलकर हरिबोल भक्तवनकर मंगलकर हरिबोल दशबड़ा क्षमा कर प्रभु गणे नमः हात्रम लात्र सिद्धमणिवा मंगलकर नारायण श्री गुरुଙ୍କ ପାଦ ଶରଣ।